गोटे कप सागुदाना नहीं आज गोटे सुंदर छणा पिठा रेसिपी आपण मानक सहित शेयर करी जहाँ को आपण मैंने वर्ष वर्ष धरी रखिपारे आउ एपटे चाहा बसई आर पटे आपको छाणिकी आपण मैंने चाहा सहित खाईपारे माने अति शीघ्र बनीज जदि आपण मैंने आपको बनईकी रेडी करके आगुरी रखि आपको गोटे भल एयर कंटेनर डबारे रखिए जहाँकि पवन पशिबनी से डबार रखिकी आपण मैंने ये पिठा को आराम से वर्ष सारा तेल रे छाणिकी चाहा सहित खाईपारे। ताल चलतु सागुदाना सुंदर कुड़मुड़िया रेसिपीटी आज आपण मान सहित मु शेयर करुँची। ताल चलतु जय जगन्नाथ सांग माने नमस्कार। आशा करूँ आपण मैंने समस्ते बहुत भलरे खुशी थे। मु सोना स्वागत करुँच मोर सोना विलेज कुकिंग ओडिया चैनल को। सांग माने गोटे विलेज कुकिंग चैनल को आपण मानकु बहुत बहुत स्वागत। चैनल नुआ थिले चैनल सब्सक्राइब करेंगे। वीडियो जदि आज मोर भल लगे वीडियो को निश्चित भाव में गोटे लाइक करदे। ताल चलतु आरंभ करवा आज गोटे सुंदर विलेज रेसिपी ता भी पुणी गाँ शैली रे आ गाँ स्टाइल रे आपण मानक पाखकु मु नुआ नुआ वीडियो आणुची सब विलेज स्टाइल रे। ताल चलतु स्टार्ट करवा आज गोटे सुंदर रेसिपी। ये गाँव बहु टिके सपोर्ट कर देबे ताल वीडियो रे शेष पर्यंत रहिबे। ताल चलतु आरंभ करवा आज गोटे सुंदर रेसिपी ब्लॉग। आज यही रेसिपी रे मु 200 ग्राम रो साबुदाना नहीं। आज यही साबुदाना रे गोटे सुंदर कुड़मुड़िया गोटे छणा पिठा आज करके देखेबी जहाँ को कि आपण माने वर्ष वर्ष धरिकी रखिपारे। आउ आपको जितेबाला इच्छा हे तेल टिके गरम करिकी खूब कम तेल रे ये पिठा बनीज। 100 ग्राम तेल नेले निहाती 10-20टा पिठा आराम से बनीज। एते कम तेल रे बढ़िया से छाणी हो। ताले चलतु आज रेसिपी स्टार्ट करवा। साबुदाना मु नहीं 200 ग्राम आपको भल भाव में मुझे धोई देची। धोई सारा पर आपको बारंबार पानी पूरी धोई सारा पर अल्प टिके पानी देकी आपको एमती गोले देकी आपको ढांकी आपको रखीदबा। बेसी पानी देवेनि सांग माने ताले साबुदानार दानाटा पूरा मेल्ट हो गले पिठाटी देखिया भल लगे। ताहले एटी मु अल्प पानी देकी आपको ढांकी देकी एटी आपको 10-20 मिनट पाई रखीदे कहीं साबुदाना बहुत नरम अच्छी जल्दी जल्दी हो रेडी। आउ ये 20 मिनट खंड पर देखा देखु साबुदाना सबू पानी टाण नहीं आउ एमती पूरा बढ़िया से होगी रेडी होती देखा गोटे भांगिकी आपण मानू देखु केते बढ़िया से पूरा भिजी जाइए। रेडी हो गला आमर। ताले चलतु एबे आमे यही कुड़मुड़िया पिठाटी बनवाई आम रेसिपी प्रस्तुत करवा रेडी करवा। एथर रेडी हो गला मोर ये पूरा। आ मुझे किसी कदली पत्र को टिके गैस रे देखे देछि नरम ही जाइछि। देखंतु एठी मोर हो गला रेडी। ताले चलतु बनैबा कदली पत्र नहीं कि बनैबे। आपण मान पाखर जदि अलगा किछि उपाय थाए निश्चित भाव में बनैबे। आउठी मु जेहेतु मोर बाड़ी रे कदली पत्र थिला सेति मु कदली पत्र बनैबे। एठी मु 2 भाग कर नैछि। आ टिके पिठा को कलरफुल बनैबा पई मु एठी दे दोछि टिके फ्रूट कलर देकी आ गोटे जगार मु अल्प साबुदाना को गोलै नौछि आगो गोटे सुंदर डिजाइन देकी बनैबा। एठी हो गला। ताले चलतु एथर बनैबा। बनैबा पई एठी कदली पत्र नैछि। कदली पत्र रे एबे अल्प अल्प साबुदाना एमिति नॉर्मल हाथ रे दे देबे ताले बढ़िया से बनब। नॉर्मल हाथ में जेकोसी आपण मैंने सेप देकी बनई पारे कि ना। मुझे नॉर्मल गोटे हाथ में बनईदेली। आउ जदि अति सहज बनवाक चाहूँगी ताले एमती गोटे चूड़ी नहीं जिबे जेकोसी रिजेक्ट चूड़ी आपण मान पाखे थी से चूड़ी नहीं जिबे। चूड़ी भितर एमती देदेवे। दे सारापर ये देखूँ ये टिके एमती हल्का फांका करदे। आउ जो कलर करके आम रखी थे जो साबुदानाटा सेटा को एबे मझिरे टिके देदेबा। देदेले पूरा टिके भल देखा देखापी भल लगे। देखंतु रेडी हो गला। आउ एबे चूड़ीटा को एमती धीरे किना उठे देबे देखिए पूरा रेडी हो। देखंतु केते सुंदर भाव में हो गला। आ एमती सेम प्रोसेस रे सबुतक बनैबा। आउ एमती देखौची आपण मानकु देखंतु एमती करिकी बनैबे। आउ अति सहज रे बनै हबो। आउ घरे संग्रह करी पिला मानकु आपण माने खुई परबे। ताहले एमती करिकी मु एबे सबुतक गढ़ी आपण मानकु देखौची अति सहज रेसिपी। सांग माने मो चैनल रे विभिन्न प्रकार पिठा रेसिपी अछि। आपण माने चाहिए मो चैनल विजिट करिकी निश्चित भाव में देखि परिबे। आ बहुत सहज सहज पिठा आ गाँ शैली रे घरे थिबा किछि सीमित सामग्री रे मु पिठा रेसिपी सब बनाए। आपण मैंने चाहिए मो चैनल विजिट करके देखिपारे। एमती करके चलतु ताहले पिठा को सब आग गढ़ी नबा। ये मुझे गुड़े पिठा गढ़ी की रेडी कर नहीं ताले हो गला रेडी। चलतु एबे ताले पिठा को आमे स्टीम दबा।
कहीं आमको आपको बेसी दिन रखिबार अच्छी से मुझे कड़े पानी दे देछि आ गोटे जाली वाला थाली दे देछि। एबे या परे गोटे गोटे करिकी सबू सागुदाना को एमती देदबा आ देदेला परे सागुदानाटा भल भाव टिके स्टीम हो बेसी टाइम केबे भी स्टीम करेनि मिनिमम गोटे 5 ରୁ 7 मिनिट स्टीम करेंगे। ये 5-7 मिनिट मुझे छाड़ी दूची नले साबुदानाटा पूरा सिझिकी मेल्ट हो भल लगे देखा देखु केते बढ़िया से सिझी जाइए आ चारिआड़ को पूरा नरम होगी लगी जाइए देखिपे हाथ में लगी जाऊँगी केते बढ़िया से हो जाइए। चलतु आपको एबे गोटे गोटे करी तल को बाहर कर नबा देखु हो गला रेडी मु बाहर करनेली। एबे सेम प्रोसेस रे आउ जेते गुडी थिला सबू तक एबे चलतु देदबा आ अति सहजरे ये पिठाटी बनी पारिबो आपण माने बनेकी घरे खाई परिबे। आ एठी सबू द्वितीय भारी मु दे दउची सब तक बनिकी रेडी हो गला। एबे देकी आकु भी सेमती सेम प्रोसेस रे स्टीम करनबा आ स्टीम कर सारा परे सब गुडा को मुझे तल को बाहर कर नहीं गोटे भारी मु बाहर करके टिके ठंडा कर देछि देखि पारुथिबे ठंडा भी हो गलानी। आकु तो आमको बेसी टाइम ठंडा करिया पड़ो कहीं जेहेतु साबुदानाटा टिके टाइट हवा दरकार टाइट हेले ही पत्र रुए आराम से बाहरी जीव। एडी सबुतक मु रखीदेछि एथुर भी दीटा मु बाहर कर सारे ठंडा हो जाए मुझे आपण मानकु बाहर करके देखेबी केते नरम होइछि देखि पारुथिबे। एबे एठी आपण मानकु गोटे बाहर करके मु देखौछि देखंतु केते बढ़िया से बाहरी जाउछि। एठी एमिति सबू बढ़िया से बाहरी जीवो किछि नाही एमती सबू काढ़ी रेडी करेंगे। मुझे सबुतक खोलिकी आपण मानकु देखौछि साबुदानाटा जेहेतु बहुत नरम थाए सेटा कदली पत्र रु धीरे धीरे काढ़ा हुए नले छिड़ी जीव देखंतु केते बढ़िया से सबू बाहरी जाउछि। एमिति बाहर करके सबुतक एबे रेडी करनबा। एडी एमिति सुंदर सुंदर पिठा आपण माने बनेकी खातु साबुदाना को खाली जे आमे पानी रे पकई खाइबा ता नुह से पिठा भी बनी पारिबो। आ साबुदानार विभिन्न प्रकार पिठा रेसिपी मो चैनल रे पकईची मंडा पिठा ठू आरंभ करी आउ डिजाइन पिठा साबुदाना बनेकी पकईची आपण माने चाहिए मो चैनल को जाइंकी विजिट करिकी मो वीडियो सेक्शन रे देखि परिबे। ए साबुदानार आउरी 2-3टा पिठा रेसिपी मु पकईची एटी रेडी हो गला। आकु एबे मु खरार दे देइथिली देखि पारुथिबे छड़े साला परे सांग माने आकु मु खरार दे देइथिली एडी साउंडटा देखिकी जानि पारुथिबे केते बढ़िया से सुखीची। आकु निश्चिंत खरार देबे खरार देकी आकु वर्ष वर्ष धरी डब्बारे पुरीकी रखी पारिबे किछि असुविधा हबनी। गोटे डब्बारे रखिबे खोप टाइट करिकी देखंतु केते सुंदर टाइट आ खड़खड़िया हो जाइछि। मु आकु खरार ही दे देइथिली। एबे चलंतु गोटे दीटा भाजिकी आपण मानकु देखौछि। एडी मु अल्प तेल नहीं तेल तो देखिए जानीपे 100-150 ग्राम तेल नहीं तेलटा टिके गरम हो गलानी। एबे गोटे पिठा मु पकेगी आपण मानकु देखौछि एकरे अति सहज रे बनिबो सांग माने आ खाइबा पई एते स्वादिष्ट लागे पूरा मुसमुसिया है कि पिठाटा बने। आ जेहेतु एटा प्रथम तेल रे मु पकेइछि देखंतु केते बढ़िया से हो गला पूरा हल्का मुसमुसिया हो जाइछि पिठाटा देखिकी तो जानि पारुथिबे केते हल्का हेतिबो पिठाटा। एडी गोटे पर गोटे एमती छाणिकी आपण मानू देखौछि। आ छाणीबा बेले आंचटा को स्लो रखिबे केबे हाई करिवेनी हाई कले पिठाटा पोड़ी जिवार संभावना अछि काहेकि ना ये बहुत हल्का पिठा आ पोड़ी जिवो देखंतु केते बढ़िया से पिठाटा बनुछि। आ बहुत नरम ये पिठा बहुत नरम आ पूरा हाथ रे चापिले ही पूरा धूली भलिया हे जिवो देखंतु केते बढ़िया से भाजी हे गला। आकु एमिति सांग माने आपण माने बनेकी खाई परिबे। एडी गोटे पर गोटे पिठा बनेकी देखौछि। आ मु किछि कलरफुल भी बनैथिली ए कलरफुल पिठा गुडा भी बनैछि देखंतु ये भी केते बढ़िया से छाणी हे जिवो आ बढ़िया से फुलिबो देखंतु केते बढ़िया से हे गला रेडी। आ पूरा नरम आ हल्का पिठा हेछि देखिकी तो जानि पारुथिबे देखंतु केते बढ़िया देखा होछि पूरा नरम आ हल्का हेछि। एडी गोटे पर गोटे छाणिकी आपण मानकु देखौछि। निश्चिंत भाव में आज रेसिपीटी आपण मानकु पसंद हेतिबो जदि पसंद होता है सांग माने चैनल को मोर गोटे लाइक करेंगे। आ वीडियो भल लगिले वीडियो को लाइक करे केबे भूलिबेनी। आ जदि चैनल नुआ थांती सब्सक्राइब टे निश्चिंत करिनेबे। आ ये गाँव बोहू को टिके सपोर्ट करेंगे जहाँकि मु आगु को जाई परिबी। मु गोटे गाँव रु वीडियो बनाऊँगी निश्चिंत भाव में गाँव बोहूर सिचुएसन निश्चिंत आपन जानिथिबे सेतिपई मोर आपण पाखरे अनुरोध रहिला जे मते टिके सपोर्ट करेंगे आ आगु को बढ़िया पई सुजोग देबे।
आउ आपण पाखरे मु चिरऋणी रही आ निश्चिंत भाव में सपोर्ट करेंगे बोली आशा और विश्वास। आउ देखी पारुथिबे पिठा तो मोर एबे 2-3टा पिठा पकईकी एकाथर छाणी नहीं देखूँ रेडी हो गला सब तो पिठा बनिकी मोर ये रेडी हो गला। आउ ये देखूँ केते बढ़िया से होगी रेडी होती। चलतु एबे मु आपण मानकू पिठा गुड़ी को देखी आ गोटे पर गोटे भांगिकी देखी केते बढ़िया आउ केते मुसमुसिया पिठा गुड़ाक बनी जहाँकि आपण गोटे डबारे रखिपारे जार रे पूरेकी आपको बहुत दिन रखिपारे आ ये बहुत दिन भी रही